कहतरी कि 16 बरिस के खजानवा हो कैले जादू जी ने बनावा कि निशा खोजली भापा ए सैया चोली बूटेदा होली में भइल खेसरिया सा होलिया में हमारो के चाहिए होली में आज हमको भी चाहिए क्या ऐसा एकदम डिजाइन वाला ये कुली मत कह चोला चोली मत कह बड़ा सेंसर होता यहाँ चोली पर लहंगा पर कुछ भइल के काम गड़बड़ाई इसलिए चोली लहंगा आप लोग भी सुनना बंद कर दीजिए है ना बंद कर दिया आज से सब खत्म आज से चोली लहंगा तो लोग सुनना मत बिल्कुल स्वच्छ भारत स्वच्छ भोजपुरी कहीं बेचात होके तो देख लो लेकिन खरीदबो मत करा लो कि निशा खोजली भातार होलिया में चढ़ल बाजा निशा खोजली भातार होलिया में चढ़ल बाजा खेसरिया भरिल बेमार होली में निषाद हलू धोखा सारी भाई लोग मार होलिया में गुलजारी जहिया से गइल बारू छोकरी बनारस ओह दिन से खेसारी बिछौने निहारस जहिया से छोड़ी गइल बारू बनारस ओह दिन से रोक के बिछौने निहारस अब तो सहल नहीं खेतई हो भाग हो अब तो सहल नहीं खेतई हो भाग हो अब तो सहल नहीं जाती हो अब तो सहल नहीं खेतई प्रभा निशा भइलू भाजा रोता खेसारी लगातार
अरे पवन बजरिया बाजा दिहाला सारे हमारा सहिया बाऊ जाइया पहले जादो तेरे अरे यादव जी ने तारीख 16 बरिस के खजानावा हो कैले जादो जी ने बनावा बेटा सेल्फी लेना है आपको ओके दो दो मैं लेता हूँ बेटा दो दो किन्नी मन जामल रहे हर दहिया एही से डालद हम रहिया अब निमन जामल रहे हर दहिया एही से डाल हम रहिया